खरोरा म कृष्ण जन्माष्टमी के मौका म होइस दही लूट कार्यक्रम। फैंसी ड्रेस स्पर्धा के संग म लइका मन ला राधा कृष्ण बना के करे गिस उंकर मन के सुंदर सुंदर श्रृंगार। श्री कृष्ण जन्माष्टमी के पर्व खरोरा में भी हर्षोल्लास और धूमधाम के साथ में मनाए गिस। ए मौका म मंदिर मन में श्रद्धालु मन दिन भर पूजा अर्चना करिन और भगवान कृष्ण के आराधना करिन। अग्रवाल महिला मंडल डहार ले भी श्री लक्ष्मी नारायण मंदिर में जन्माष्टमी के सेती दही हांडी लूट के आयोजन करे गे रहिस हे। एमे अग्रवाल महिला मंडल के सभी सदस्य, अग्रवाल बहिनी, बहू, लइका, बच्चा मन भी बढ़ चढ़ के उत्साह के साथ में भाग लीन। एमे बच्चा मन बर फैंसी ड्रेस प्रतियोगिता के आयोजन करे गे रहिस हे, जेमे लइका मन कृष्ण और राधा के भूमिका में आए रहिन हे। संगे संग बच्चा मन डांस करके मटकी फोड़ के भी आनंद लीन। महिला मंडल डहार ले सभी प्रतियोगी बच्चा मन ला पुरस्कार प्रदान करे गिस। मंदिर में झूला में विराजित भगवान कृष्ण के माता यशोदा के साथ में आकर्षक झांकी घलो बनाए गे रहिस हे। हमने जन्माष्टमी का पर्व लक्ष्मी नारायण मंदिर में मनाया। इसमें दही लूट, मटकी फोड़, बच्चों की फैंसी ड्रेस प्रतियोगिता हुई। इसमें सभी बच्चों को आराम से गिफ्ट दिया गया, सभी बच्चों ने डांस भी किया और हमारी महिला मंडल की सभी मेंबरों ने खुलकर भाग लिया। हमारी अग्रवाल बहनें, अग्रवाल बहुएं, उन्होंने भी इस जन्माष्टमी के महोत्सव में भाग लिया। आयोजक महिला मंडल के सदस्य मन के कहना रहिस हे कि मंदिर के परिसर के अलावा स्थानीय नगर और ग्रामीण क्षेत्र में जोन राधा कृष्ण के मंदिर हे, उहाँ भी विशेष झूला के आयोजन करे गे रहिस हे, जेमा भगवान ला झूला झुला के उंखर पूजा अर्चना करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।